वेलकम बैक नाज़रीन। अचो त प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधायूं। गुफ्तगू कंदासूं सिंध के फ़िक्री रहबर हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई के उर्स के हवाले से उनके भेटा पेश करण लाइ उनके पैगाम के समझण के लाइ अॼोके हिन सेशन में पाण गुफ्तगू कंदासूं। मुल्क के मारूफ़ स्कॉलर शाह अब्दुल लतीफ़ जी भिटाई के पैगाम और शायरी के हवाले से तमाम जो है सुठी पंहिंजो दस्तरस रखंदड़ मुल्क जा मारूफ़ स्कॉलर जामी चांडियो साहब असां सां गॾु आहिनि। चो त उन सां गुफ़्तगू। जामी चांडियो साहब अस्सलाम वालेकुम। जामी साहब, जीअं उर्स थिए थो माण्हू अचनि था, तव्हां बि उन ते लिखियो आहे, पलीजे साहब लिखियो आहे, उनखां पहिरियों साईं GM सैद लिखियो, ॿियनि केतिरनि मुहक़िक़नि उन ते लिखियो। आम माण्हू वटि जेको लतीफ़ जो तस्वुर आहे उहो लतीफ़ जो तस्वुर इहो आहे त माण्हू हुनखे हिकिड़े बुज़ुर्ग तौरु सम्झनि था, उते अचनि था, उते पंहिंजूं बासूं बासनि था, पोइ वरी उते पंहिंजो उहो कनि था पिया। पर जेको कमु असांजे पढ़ियल लिखियल माण्हुनि कयो, साईं GM सैद, रसूल बख्श पलीयो साहब, तव्हां ऐं इन तरह जा ॿिया केतिरा ई असांजा सीनियर्स आहिनि जन उन ते कयो आहे, हू हिकिड़ो ॿियो डिफरेंट पर्सपेक्टिव ॿुधाइनि था लतीफ़ जो ऐं लतीफ़ जी शाइरी ऐं उनजे पैगाम जो। जॾहिं त असां वटि केतिरा ई माण्हू आहिनि जेके चवनि था त लतीफ़ जेको हुयो उहो बिल्कुलु हिकिड़ो इस्लामी मज़हबी जेको आहे पंहिंजो हुयो ऐं उनजी जेका शुरूआति चवनि था कल्याण खां जॾहिं थिए थी, जंहिंमें अवल अला अलीम खां उहो पंहिंजो शुरू करे थो ऐं वाहदहू ला शरीक लहू ऐं इन तरह जा जेके केतिरा ई बैत उहे ॿुधाइनि था पिया। तव्हां अॼोके हिन मौक़े ते जॾहिं लतीफ़ साईं जो उर्स बि हलंदड़ आहे त असां उनखे भेटा बि पेश कंदासूं, उनखे यादि बि कंदासूं ऐं चाहींदासूं त तव्हां उनजे फ़िक्र जो ॻर जेको आहे उहो असांजे नाज़रीन सां शेयर करे सघो। सिंध जो मसइलो न आहे, पर सॼी इंसानी तारीख़ में इहो हिकिड़ो वॾो इंसानी तारीख़ जो अलमियो रहियो आहे त जेके अज़ीम तरीन माण्हू वॾनि मुख़्तलिफ़ शोबनि में, भली उहे फ़लसफ़े में हुजनि, साइंस में हुजनि, उहे तारीख़ जा सूरमा हुजनि, या ख़ुदि पैगम्बर हुजनि, या वॾा अज़ीम शाइर हुजनि, मुख़्तलिफ़ शोबनि जा जेके वॾा माण्हू थियनि था जिन इंसानी तारीख़ ते इम्पैक्ट कयो आहे, उन्हनि खे पंहिंजे हमअसर दौर में तमामु घटि माण्हू अहिड़ा आहिनि जिन खे पंहिंजे हमअसर दौर में पंहिंजी पूरी हमागिरियत ऐं अज़मत ऐं गहराई ऐं वुसअत सां सम्झो वियो हुजे। ज़ाहिर आहे इन करे लतीफ़ साईं पाण चयो हो त सिनी जी चोटी पूरब थींदी पधरी। ज़ाहिर आहे त उहो पंहिंजो कंहिं बि वॾे माण्हू छो त हर वॾो जीनियस जेको आहे ऐं हर वॾो जेको अज़ीम माण्हू थिए थो उहो उन में हिकिड़ी ख़ूबी त कामन हूंदी आहे त उहो पंहिंजे दौर खां तमामु एडवांस हूंदो आहे, पंहिंजे दौर खां तमामु अॻिते हूंदो आहे। हाणे जॾहिं हिकिड़ो जीनियस या हिकिड़ो तकलीफ़ी जीनियस या हिकिड़ो तमामु वॾो माण्हू उहो फ़िक्र में या पंहिंजे सॼी हमागिरियत में ऐं पंहिंजे ख़्याल में, पंहिंजे फ़लसफ़े में ऐं पंहिंजे पूरे निज़ाम जे अंदरि उहो पंहिंजे ज़ाहिर त न रुगो मक़ामी तरह हमअसर दौर खां एडवांस हूंदो आहे, पर उहो पंहिंजे आलमी दौर खां बि मक़ामी दुनिया जे पंहिंजे हमअसर दौर खां एडवांस हूंदो आहे। इन करे इहो हिकिड़ो मुस्तक़िल मसइलो आहे रहियो आहे इंसानी तारीख़ में त उन्हनि सभिनी वॾनि माण्हुनि खे पंहिंजो दौरु सुञाणे कोन सघंदो आहे ऐं तमामु घणो टाइम लॻंदो आहे, वक़्तु लॻंदो आहे जॾहिं उन्हनि जी अज़मत ज़ाहिर थींदी आहे ऐं समाज उनखे सम्झणु लॻंदो आहे। त हाणे जिते इहो दुनिया जे समूरनि अज़ीम माण्हुनि सां इहा शइ लागू आहे त इनजो ज़ाहिर आहे त तसलसल लतीफ़ साईं जी आहे। त लतीफ़ साईं जो जेको फ़िक्र आहे उहो एॾो हमागीर आहे ऐं एॾो वसी ऐं गहरो आहे। उहो फ़िक्र छा आहे इहो ई सम्झणु चाहिनि था। मां चवां थो त उहो जेको 18वीं सदीअ में ज़ाहिर आहे लतीफ़ साईं इहा सॼी ॻाल्हि त कई सिंध जे समाज में, नंढे खंड में। हाणे ज़ाहिर आहे 18वीं सदी जो सिंध जो समाज या नंढे खंड जो समाज या आलमी समाज उन मख़सूस मौज़ूअनि जे हवाले सां ज़ाहिर आहे एतिरो एडवांस कोन बीठो हो जिते जिते ॻाल्हि करे रहियो। हाणे जेको तव्हांजो सुवालु आहे त लतीफ़ साईं जो फ़िक्र असुल में छा आहे, इनखे इन जा ॿ नुक़्ता सम्झणु ज़रूरी आहिनि त जीअं ॻाल्हि सवली थी पवंदी। हाणे नुक़्ता ॿई आहिनि त इन में को शक न आहे त लतीफ़ साईं पंहिंजी बुनियादी फ़िक्री उणत में ऐं तश्कील में हू तसव्वुफ़ जे वहदतुल वजूद जे रिवायत जो अज़ीम शाइर आहे ऐं उहा रिवायत जेका असांखे फ़ारसी में मिले थी, असांखे हिंदी वेदांत में मिले थी,
असांखे ॿियनि घणनि जायुनि ते पर ख़ासि तौर ते इन्हनि ॿोलियुनि में घणो मिले थी त उहो लतीफ़ साईं जो जेको पंहिंजो जेको फ़िक्र जो जेको तश्कील जो बुनियादु आहे उहो ज़ाहिर वहतल वजूद आहे ऐं तसव्वुफ़ बुनियादी तरह पर इहो चवण सां गॾोगॾु जेको ॿियो नुक़्तो मां चवणु चाहियां थो उहो इहो आहे त जीअं त अज़ीम जीनियस जेके मुफ़क़िर हूंदा आहिनि या तख़लीकार हूंदा आहिनि उहे एतिरो सिम्बॉलिक हूंदा आहिनि एतिरो अलामती हूंदा आहिनि ऐं उन्हनि में एतिरी गुंजाइश हूंदी आहे जो उन्हनि खे हर ज़मानो पंहिंजे दौर जी निस्बत सां ॾिसी सघंदो आहे उन मां नयूं नयूं तावीलूं करे सघंदो आहे तशरीहूं करे सघंदो आहे मानाऊं कढी सघंदो आहे ऐं पंहिंजो तालुक़ु जोड़े सघंदो आहे उन सां इन करे तव्हांखे ख़बर आहे त 20वीं सदीअ में जेका फ़लसफ़े में स्ट्रक्चरलिज़म जी साफ़ियात जी पूरी तहरीक हली उनजो मक़सदु ई इहो हो त ॿोली जेका आहे उहा दरअसल जेका ॿोली जी मानवियत आहे उहा वक़्त सां गॾु पंहिंजी नयूं मानाऊं तब्दील करे थी डेवलप करे थी त साईं जेको शाह लतीफ़ जो जेको बुनियादी मामिलो आहे त उन में कोई शक न आहे त हू हिकिड़ो वहतल वजूदी फ़िक्र जो हामिल हिकिड़ो अज़ीम शाइर आहे पर जीअं उनजी तव्हां ॻाल्हि पाण कई त उनजी जेका 20वीं सदीअ खां जेका नई शनाख़्त ऐं नई परख जो सफ़र शुरू थियो उन में ज़ाहिर आहे त लतीफ़ साईं पाण चयो कोड़े कायाऊं तुंहिंजूं लिखनि लख हज़ार त वॾनि अज़ीम माण्हुनि जी ज़ाहिर आहे त हमागिरी कीअं ई थींदी आहे इन करे तव्हां ॾिसो त गुरबख्शानी साहिबु हुनखे हिकिड़े औलिया ऐं पीर जे मां कढी हुनखे हिकिड़े अज़ीम शाइर तौरु पेश करण जी कोशिशि कई ऐं अफ़सोस जो गुरबख्शानी साहिबु खे ज़िंदगी साथ न ॾिनो ऐं उहो 17-16 सुर खां वधीक न करे सघियो पर बहरहाल बुनियादु विझी वियो ऐं हिकिड़ो वॾो बुनियादी कमु करे वियो जेको लतीफ़ साईं जे हवाले सां ऐं पोइ जीअं ॻाल्हि न पर जेका आहे ॿ ॻाल्हियूं हिकिड़ो त इहो थियो त आम माण्हू हुनखे हिकिड़ो पीर सम्झे थो जिते बासूं बासे थो हिकिड़ी ॻाल्हि इहा थी ॿी ॻाल्हि इहा थी त उनजी जेका शाइरी आहे उहो उनजो जेको आहे इसेंस जेको आहे उहो वहदतुल वजूद जे सूफ़ियाणे फ़लसफ़े जो उनजो ॻर माना उहो उते आहे उनखां अलावा मां हुन में ॿी ॻाल्हि इहा बि कई या मूं अधु ॻाल्हि कई छो हुनजो बुनियादी तश्कील जो जेको निज़ाम आहे फ़िक्र जो उहो त वहतल वजूदी आहे पर हुन में इहा गुंजाइश आहे त हू ज़िंदगी जो शाइर आहे हू नए इंसान जे तसवर जे तश्कील जो तामीर जो ऐं तख़लीक़ जो शाइर आहे हू ज़िंदगीअ में नवां एट्रीब्यूट्स तख़लीक़ करे थो हू नवां क़दर क्रिएट करे थो हू पूरो इंसानी ज़िंदगीअ जो हिकिड़ो मुकमल हिकिड़ो जेको दाख़िली ऐं जेको कॉग्निटिव ऐं तख़यलाती ऐं जेके इंसान जा बुनियादी थियनि था एट्रीब्यूट्स उन्हनि सभिनी तश्कील करे थो इन करे ईअं न आहे त को तसव्वुफ़ जो बुनियादी जेको माख़ुज़ आहे उहो त वरी बि तसवर ख़ुदा जो आहे या ख़ुदा सां इश्क़ आहे लतीफ़ साईं जो कमाल इहो आहे जेका मूं ॻाल्हि बार बार लिखी आहे त लतीफ़ साईं जो कमाल इहो आहे जंहिंमें हो रूमी खां मुख़्तलिफ़ आहे जंहिंमें हू वॾनि सभिनी सूफ़ी शाइरनि खां मुख़्तलिफ़ आहे त हुनजे शाइरीअ जे अंदरि इलाहियाती तसव्वुफ़ वारो जेको वहतल वजूदी पासो आहे उहो त आहे ई आहे पर उन सां गॾोगॾु हुनजो बुनियादी फोकस इंसान ते आहे हुन हिकिड़ो नओं आदर्शी इंसान क्रिएट कयो आहे पंहिंजी शाइरीअ में उनजा समूरा गुण ऐं उन्हनि जे क़दरनि जो पूरो निज़ाम हुन क्रिएट कयो आहे जंहिंखे मां चवां थो त लतीफ़ साईं जो आदर्शी जीअं पाण पंहिंजो ॻाल्हि कंदा आहियूं अलामा इक़बाल जी शाइरी जी त उनजो तसवुरु हिकिड़े शाहीन ऐं मोमिन जो तसवुरु जेको आहे उन जे इर्द गिर्द घुमे थो लतीफ़ जो जेकॾहिं ईअं चइजे त छा तव्हां उनखे हिकिड़े खावड़ी उनजो आहे जेको आहे उनजे सॼो जेको नओं इंसानु तव्हां चओ था उनजे इंसान जो जेको बुनियादु आहे उहो हिकिड़े खावड़ी में ॻोल्हिजे ॾिसो पहिरीं त मां फयाज़ इक़बाल वारी ॻाल्हि बारे बयान सां मनसूब ॻाल्हि सां मुतफ़िक़ न आहियां त इक़बाल रुॻो शाहीन वारी शाइरी काई महदूद आहे इक़बाल जी शाइरी में घणियूं रिवायतूं आहिनि उन में तज़ाद बि आहिनि उन में फ़र्क़ बि आहिनि ॿियो मौज़ू आहे पर इक़बाल रुॻो शाहीन ताईं महदूद न आहे इक़बाल में तमामु घणा पासा आहिनि हाणे जेको लतीफ़ साईं वारो पासो आहे त मां चवंदो खावड़ी ॾिसो खावड़ी लतीफ़ साईंअ जे उन तख़लीक़ कयल आदर्शी इंसान जो हिकिड़ो जोहर आहे हिकिड़ी सूरत आहे हिकिड़ी शिकिल आहे ईअं न आहे त लतीफ़ साईं जो सॼो जेको किरदारु आहे उहो फ़क़ति खावड़ी आहे खावड़ी उनजे हिकिड़ो एट्रीब्यूट आहे हुनजो हिकिड़ो पासो आहे हुनजो हिकिड़ो रंग आहे इन करे इहो सिंध जे अंदरि लतीफ़ शनासीअ में मुंहिंजो ई मुतारिफ़ करायल हिकिड़ो टर्म या हिकिड़ो नओं पासो हो त लतीफ़ साईंअ जी शाइरीअ जो बुनियादी जोहर ऐं गर हिकिड़ो नओं आदर्शी इंसान क्रिएट करणु आहे जेको हुन क्रिएट कयो आहे ऐं लतीफ़ साईं खां अॻु में बि मिसाल तौरु इंसान कामिल जो तसवुरु रूमी वटि आहे या मग़रबी फ़लसफ़े में बि मिर्शे वटि आहे उबरमैन या सुपरमैन जो तसवुरु आहे इक़बाल वटि मर्द मोमिन जो तसवुरु आहे केतिरनि शाइरनि वटि आहे
पर शाह लतीफ़ जो जेको आदर्शी इंसान आहे, उनजो इश्क, उनजी सुरिहाई, उनजो सफ़र, उनजी कुर्बानी, उनजी जमालियात, उनजो पंध, उनजी दाख़िलियत, उनजी ख़ारिजियत, उनजो खाहोरी हुजणु, इहे सभई, उनजी सेल्फलेसनेस, उनजो अल्ट्रुइज़म, त मां चवां त खाहोरी जेको आहे उहो लतीफ़ साईं जा 2 सुर जेके आहिनि, ख़ासि तौर ते रामकली ऐं खाहोरी, इहे उनजे उन पूरे इंसानी तस्वर जे तशकील जे निज़ाम जा 2 शिकिलियूं आहिनि, 2 पासा आहिनि। इन करे लतीफ़ साईं जे जेको आदर्शी इंसान आहे, उनखे कंहिं बि हिकिड़ी वसफ़ ताईं महदूद करणु मुमकिन न आहे, छाकाणि त हुनजे 30 सुरनि जे अंदरि हुन पंहिंजे आदर्शी तख़युल ऐं तस्वर जे इंसान जी तशकील कई आहे, जंहिंमें उन जूं एट्रीब्यूट्स ऐं सूरतूं ऐं गुण ऐं ख़सलतूं ऐं वण ऐं उनजा किरदार मुख़्तलिफ़। इन करे उन्हनि जे अंदरि हिकड़ी वहदत आहे। बज़ाहिर फसवी ॿियो ॿी किरदारु आहे, सोनी ॿियो किरदारु आहे, खावड़ी ॿियो किरदारु आहे, सामूजी ॿियो किरदारु आहे, इहे सतरभाती जा किरदार ॿिया आहिनि। पर जेकॾहिं को माण्हू लतीफ़ियात जे गहराई में वेंदो, जेका मूं ॻाल्हि बार बार पे कई आहे, ॾहाकनि खां वठी लिखी आहे, त लतीफ़ साईं जे इन्हनि 30 सुरनि जे अंदरि कसरत में हिकिड़ी वहदत आहे, ऐं उहा वहदत असल में उनजे मुख़्तलिफ़ एट्रीब्यूट्स जी, उनजे गुणनि जी, किरदार जे कदरनि ऐं वणनि जी कसरत में हिकिड़ो आदर्शी इंसान तशकील थिए थो। इन करे मां इहो सम्झां थो त लतीफ़ साईं जे शाइरीअ जो बुनियादी जेको जोहर ऐं गर आहे, उहो हिकिड़े नए इंसान जी तशकील आहे। अच्छा, पंहिंजो औरत खे सूरमी जे रोल में, ससुई जे रूप में, मारी जी सूरत में, सुहिणी जी सूरत में ऐं लीला जी सूरत में, इहो जेको तस्वुरु आहे, छा लतीफ़ फेमिनिस्ट शाइर बि आहे? ॾिसो, फ़याज़ ॻाल्हि आहे त इहो त लतीफ़ साईं जो कमाल आहे, पर इहो कमाल लतीफ़ साईं जो बि आहे, पर इहो तसव्वुफ़ में रिवायत लतीफ़ साईं खां अॻु में ई मुरवज थी चुकी हुई, या न ॻाल्हि न आहे। मिसाल तौरु असां ॾिसूं था त असांजे हिन इंग्लिश तहज़ीब में ई 16वीं सदी में माधूलाल शाह हुसैन आहे, त हुनजो सॼो सीगो औरताणो आहे, उहो फेमिनिन आहे। माइनी में किनूं आसां दर्द विछोड़े था हाल नी, सॼी शाइरी हुनजी जेका आहे न, उहा उन सीगे में आहे। ईअं तव्हांखे बुले शाह मिलंदो, ईअं तव्हांखे ख़्वाजा ग़ुलाम फरीद मिलंदो। त इन करे इहो जेको तसव्वुफ़ जे अंदरि, छो त तसव्वुफ़ जे अंदरि जेको बुनियादी फ़र्क़ु आहे आम ॿी शाइरी खां, उहो इहो आहे त उन में जेको महबूब आहे उहो साकिन हालत में आहे, जेको आशिक़ आहे उहो मुतहरिक हालत में आहे। इन करे घणे भाङे आशिक़ खे दरअसल उन्हनि सभिनी वॾनि सूफ़ी शाइरनि हिकिड़े उन फॉर्म में ॾेखारियो आहे त उहो मर्द न आहे, उहो फेमिनिन आहे, छाकाणि त हू सम्झनि था त इश्क जो जेको इज़हार जंहिं दर्जे ते, जंहिं उत्तम दर्जे ते माई करे सघे थी, ओतिरो शायदि मर्द न करे सघे। त इहा रिवायत तसव्वुफ़ में आम हुई, ईअं न आहे त लतीफ़ साईं जी ईजाद कयल आहे, तख़लीक़ कयल आहे, पर उनखे लतीफ़ साईं महराज ॾिनो आहे, उनखे लतीफ़ साईं वॾो उरूज ॾिनो आहे। ऐं लतीफ़ साईं उनखे इन करे बिल्कुलु चई सघूं था असां, जेकॾहिं अॼोके दौर में मुख़्तलिफ़ लेंसिस सां लतीफ़ साईं खे ॾिसणु शुरू कबो त ज़ाहिरात एस्थेटिक फ़लसफ़े जो मौज़ू आहे, पर लतीफ़ साईं लागू थींदो, मॉडर्निटी आहे, पोस्ट मॉडर्निज़म आहे। अच्छा, ॿियो जेको जामी साहब ज़ाहिर अॼोके हिन में असां वटि टाइम बि महदूद आहे, हिकिड़ो आम बहस हले थो त अॼु जे दौर जो सुपर टेक्नोलॉजी जो दौरु आहे ऐं पंहिंजो सुपर कंप्यूटर जो दौरु आहे, हीअ लैपटॉप खां बि अॻिते हलियो वियो आहे, पाम ते अर्श अची वई आहे, ऐं टेक्नोलॉजी यूनिवर्स आहिनि में उनमें शाइरी जी रिलेवेंस जो एॾो को हो न आहे, बसि हिकिड़ा माण्हू आहिनि। छा वाक़ई ईअं आहे? छाकाणि त असां ॾिसूं था त मां बि ज़ाहिर आहे हिकिड़ो पॉलिटिकल एक्टिविस्ट रहियो आहियां, त 80, 90 या 70, 60 जे ॾहाके में सिंध जे अंदरि जश्न लतीफ़ जे नाले में केतिरियूं वॾियूं एक्टिविटीज़ सॼे साल में थींदियूं हुयूं, हाणे असांखे उहे नज़र नथियूं अचनि। यंगस्टर्स जेके आहिनि उहे पंहिंजो फ़ोन मां जेके आहिनि मुख़्तलिफ़ शयूं ॾिसनि था पिया, ॼण चो त हिननि शयुनि खां वञे थो माण्हू परे थींदो। तव्हांजे ख़्याल में वाक़िअतनि इहो शाइरी, इहे जेको आहे अदब, लिटरेचर, इहो क्लासिकल जो दौर जो जेको शयूं आहिनि, उहे वाक़ई अॼु जे हिन सिस्टम में ऐं टेक्नोलॉजी जे दौर में माण्हू खे उन्हनि सभिनी शयुनि खां परे थो पियो करे? ॾिसो फयाज़, इन जो मामले जो मां सम्झां थो पासो हीअ आहे त ईअं ज़रूरु आहे त क्लासिकल दौर में या एंशियंट दौर में या मेडिवल दौर में इंसान वटि जीअं त शोभा घणा कोन हुआ, इन करे इंसान वटि घणे भाङे इज़हार जे लाइ ख़ासि तौर ते ओरिएंटल समाजनि में या मजबूरी तरह असां वटि नस्र जी भेट में शाइरी जो घणो उरूज रहियो ऐं दौरु रहियो, ऐं माण्हू शाइरीअ खे वधीक रुजू कंदा हुआ।
हाणे इहो ज़रूरु आहे त हिन जदीद या पोस्ट मॉडर्न दौर में ऐं टेक्नोलॉजी रिवोल्यूशन जे दौर में ऐं ॿियनि तमामु घणनि शोबनि जे उभरी अचण जे करे ज़ाहिर आहे त शाइरीअ जी उहा मर्कज़ी हैसियत इंसानी समाज में कोन रही आहे ऐं ज़ाहिर आहे इहो फैक्ट आहे। कार्ल मार्क्स 19वीं सदी में लिखियो ऐं चयो हो त दुनिया में जीअं जीअं सरमाएदारी ईंदी ऐं जीअं जीअं हिकिड़ो समाज कॉस्मोपॉलिटन डेवलप थींदो तीअं तीअं इंसानी विज्ञानप जो सुवालु तेज़ थींदो ऐं अज़ीम शाइरी जो दौरु हुन जो झको थींदो वेंदो। त इन करे मां सम्झां थो त इहो ज़रूरु हिकिड़ो बहिरान वक़्ती तरह अचे थो ऐं सिंध में बि अचे आयो आहे, पर हिकिड़ो जेको असुलु ॻाल्हि आहे जंहिंजे करे मां सम्झां थो इहो कारज न मरंदो। मां आम शाइर जी ॻाल्हि नथो कयां, मां ॻाल्हि कयां थो अज़ीम शाइरी। त लतीफ़ साईं जहिड़ा शाइर इन करे बि मतरू कोन थींदा, इन करे बि इरलेवेंट कोन थींदा छाकाणि त हिन ख़ारिजियत जे दुनिया में इंसानु जेतिरो विज्ञानक जो शिकार थिए थो त उनजे अंदर जी तश्कील, अंदर जी तामीर, लतीफ़ साईं चयो त सॼण हीअं छुणीअ जीअं उहो जेका अंदर जी जेका सॼी हीअं छुणी आहे, जेका सॼी इंसान जी कॉग्निटिव लाइफ आहे, त मां सम्झां थो त जेतिरो जेतिरो इंसानु टेक्नोलॉजी में शहरी ज़िंदगीअ में फितरत खां परे ऐं हिन मटीरियल लाइफ में गुम थींदो वञे थो त जेको हुनजो वजूदी बहिरान ऐं हुनजे विज्ञान जो बहिरान तेज़ थो थिए, उन में हुनखे लतीफ़ साईं जहिड़ा ई रहबर ऐं सूहा हुनजे अंदर जी तश्कील मैसर करे सघनि था, हुनजी हीअं छुणी बणिजी सघनि था, हुनजी रहनुमाई करे सघनि था ऐं उहो नओं इंसानु तश्कील थियण में हुनजी मदद करे सघनि था जंहिंमें ख़ारिजियत सां गॾु हुनजे दाख़िले जो तवाज़ुन हुजे। त इन करे मुंहिंजो ख़्यालु आहे त अहिड़ा अज़ीम शाइर, अहिड़ा अज़ीम माण्हू रवाजी शाइरी में ॻाल्हि थो कयां उहो कॾहिं मतिलबु कोन थींदो। वॾी महिरबानी नाज़रीन, शाह लतीफ़ भिटाई जे हवाले सां अॼोके उर्स जे हवाले सां उन हवाले सां असां उनखे भेटा पेश करण लाइ उनजे फ़लसफ़े खे, उनजी शाइरी खे सम्झण जे लाइ गुफ़्तगू कई जामी चांडियो साहिब सां। पर जीअं लतीफ़ साईं जी पंहिंजी सिट आहे हिकिड़ी त प्रेम तुंहिंजा पार कहिड़ा चई कहिड़ा चवां, सो लतीफ़ साईं जी पंहिंजो जेको फ़िक्र आहे ऐं जेको जीअं जामी साहिबु चयो पियो त उनजो हिकिड़े इंसान शनासी ऐं इंसान साज़ी जे अंदरि हिकिड़े नए इंसान में कहिड़ियूं ख़सलतूं हुजनि, बहादुरी जूं, सखावत जूं, मुहबत जूं, जफ़ाकशी जूं, पंहिंजो महिनत जूं ऐं क़ुर्बानी जूं, मतिलबु त उहो कहिड़ो हिकिड़ो माण्हू हिकिड़ो जेको हुजे उनजा जेके मुख़्तलिफ़ जेके उहे ख़सलतूं हुजनि, लतीफ़ साईं उन ते काफ़ी घणो फोकस कयो आहे। न सिर्फ़ु तसव्वुफ़ जो शाइरो पर उन सां गॾो गॾु हिकिड़े इंसान खे जे अंदरि कहिड़ियूं कहिड़ियूं ख़ूबियूं हुजनि, मुहबत खां वठी क़ुर्बानी खां वठी इहे सभु शयुनि ते हुन काफ़ी फोकस कयो आहे। नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो, पंहिंजे मेज़बान फ़याज़ नश खे इजाज़त सदाई गॾु।